देव्यर्गतमे शिवाङ्गिरदाङ्गुरमाय गुंसि पुरुषकाहिं चन्द्रभाञ्जं वयं सर्वासजातु धान्योदराजे पराजवासौ च साम्रो अरुणतुलो च मङ्गलः जय जय नघुरुद्रावितो दुरिदाहाटो वैघाग्नेडैमये दौ च भद्रपति लग्रीभो गोपादृशन्नुदाहार्या च दृढो मृडयादिनः नमो तु नीलग्रीवाय दाद्राज्याय मीटोके अधोजे रतुवानो हन्तेभ्यो करन्नमः तद्दुर्जाम्मा जाचिते असैकवः पराता भगवोपवाभिजन्दनो गवृदिनो विजल्यो बाणवाङ्गुताने धनस्यायिकवावृजनि गङ्गति पृष्ठमासे बहुपते धनुदयात्मानि स्वतस्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वर्धुतः तो जय उदसवारे अस्मनि देहितम्ब सहस्राक्षरते कुते निसृजल्यानां मुखादिवो नाटमुनाह्वा नमस्तायुधायानादतारिणवे उभाभ्यामुदते नमो पाव्यान् प्रभकं मानव्यं मानव्यजं मानव वदेः पितरं मोदमातरं मानः प्रियास्तन्नोरुदरीरिका मानसोकेतने मानायुकिमानो मानो भीरारुभामिनो वधीरविकन्दाः तन्विद्वाः वामहे नमो हिरण्यवाहवे जेनान्येदिधान्यपदये नमो नमो वृक्षेभ्यो पशूनां पदये नमो नमः चक्विञ्जराय त्रिकीमते पतीनां पदये नमो नमो दिने वृषाणां पदये नमो नमो वलुजाय व्याधिनेनानां पदये नमो नमो वोक्षे ते जगतां पदये नमो नमो रुदाय स्थानिने चन्द्राणां पदये नमो नमः दूताय देवनानां पदये नमो नमो रोहितायुस्तये विज्ञानां पदये नमो नमो भुवन्दये भारवृदाय गदीनां पदये नमो नमो पदये नमो नमो चिरघोगाय ग्रन्थयते पदीनां पदये नमो नमः कृणाय दयाधावते तत्त्वनां पदये नमो नमः कामानाय व्याधिनाभ्याधीनां पदये रघुभाषतेनानां पदये नमो नमो निजरवे विजराय अरण्यानां पदये नमो नमो भञ्जते परिभञ्जते सायूनां पदये नमो नमो उत्तराणां पदये नमो नमः श्रीगाय